नखत बना की, बाबूदा सिद्ध महाराज की जय हो। जय हो। आछो रम करो सवामणो, आछो रम करो सवामणो, जठे आलम दुनिया आवे। जठे है सिद्धां रो बिराजणो, बठे पृथ्वी परचा परवाड़े। चारण वाळो कुण जाणतो रे छोटो सो एक गांव। मैं रे भाई सिद्धराव री धणी रो चार कूट में नाम। बोले बाबूदा सिद्धादेव की जय हो। सिद्ध श्री नखत बना की जय हो। तो सजना, ई कलयुग रे मायने एक नखत बना बड़ा चमत्कारिक देव प्रगटिया है। अच्छा। बाबूदा सिद्धादे री चौथी पीढ़ी रे मायने। अरे। आज ई कलयुग रे मायने नखत बना रा परचा गांव गांव में, ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने। अरे। तो एक नखत बना रो परचो। अच्छा। बालोरी गांव। अरे। अर बी गांव रे मायने कालू सिंह जी राठौड़। अच्छा। जिका ने एक नखत बना वास्ते रे मायने उण भोळा भगत री नखत बना अरदास सुणी है। अरे। काई देखो, कालू सिंह जी ने एक नखत बना चमत्कारिक परचो देवे। अर किसी प्रकार देखो, कालू सिंह जी भी तो नखत बना रे माथे विश्वास करता। हाँ। और जद तार जी नखत बना रे ए नाम रो चमत्कार परचो हो जावे तो कालू सिंह जी तो खास नखत बना रा दीवाना। हाँ, हो गया है। नखत बना रो नाम उठते और बैठते, सोवते, जागते, चालता, बेवता, अर नखत बना रो नाम है जको रटणो हरू कर दियो घर है। अरे। तो बी जगह कालू सिंह जी रो ब्याव 22 अप्रैल 2016 में होयो। हाँ। और 20 अगस्त 2018 ने भगवान री कृपा हूँ, बना री कृपा हूँ एक लड़को होयो। अरे। अर बी लड़के रो नाम लाल सिंह जी राख्यो, क्योंकि माँ मोतियाली रा बड़ा भक्त था। अर लाल सिंह जी ने, सवाई सिंह जी ने, नखत बना ने, दादे ने बड़े भाव मान्या करता। अच्छा। तो उण जगह काई देखो, बलोरी गांव रे मायने एक नखत बना चमत्कारी परचो दिखावे। अच्छा। और काई नखत बना उण भगत री अरदास सुणे। और काई नखत बना रे आगे रोजीना प्रार्थना करता, काई अरदास करता। अरे। काई नखत बना रे आगे दोनों हाथ जोड़ अपणा विनती करता, काई कवि कल्पना करे, काई बातां बण जावे सा। बण जावे सा। अरे गाम रे भलूरी में हे परचो रे दीनो बना, हे परचो रे दीनो रे सिद्धा। अरे कालू सिंह राठौड़ घर रे माय। अरे गाम भलूरी माई परचो रे दीनो बना। अरे बीरा कालू सिंह राठौड़ घर माय रही रे मायवा। अरे मैं तो थाने सिमरां नखत सिद्ध राजा मारो। अरे ये बोल सांभळे बेगो आय रे दादा। फलोरी गांव रा। अरे। नखत बना रा बहुत बड़ा भक्त था। ए हे, परम भगत। हाँ, माँ मोतियाली ने, माजीसा ने, लाल सिंह जी ने, सवाई सिंह जी राठौड़ ने, माँ कुलदेवी नागाणा राय ने। हाँ। सुबह और शाम उठता बैठता याद करता। ए हे, धूप ध्यान करता। आ तो अठीने कालू सिंह जी रे लड़के रो जन्म होवे। हाँ। और 2018 रे मायने। हाँ। लाडे से लड़को नाम रखे और लाल सिंह जी। अरे। और अठीने 2020 रे मायने। हाँ। कालू सिंह जी रा धर्मपत्नी आदि का रे गड़बड़ हो जावे। अरे। अचानक। हाँ। अब दो तीन लड़का होया सरना, एक ही नहीं रह्यो। हाँ। 2 दिन रो, 5 दिन रो, 10 दिन रो, 15 दिन रो, पण और पाछो हो जावे। अरे। मन में विचार करियो, करां काई? अच्छा। आपां नखत बना ने याद करां, माँ मोतियाली ने याद करां। और फिर भी वो कष्ट किया है? और फिर भी आप कष्ट है घर रे मायने। अरे। दुखी हाँ। अच्छा। और हे नखत बना, हूँ थारो भगत हूँ। हाँ, पक्को भगत। पक्को भगत वास्ते मायने कालू सिंह जी भलोरी गांव वाला। और कठे भी नखत बना रो, जे अगर जागण होवे, कठे भी नखत बना री धाम होवे तो हाथ जोड़ पणा जावे। अरे। और नखत बना री धोक देवे। अच्छा। तो बियां रे घरे मायने कष्ट जद नखत बना ने आत्मा हूँ याद करी, आत्मा सो परमात्मा। आत्मा रो कनेक्शन परमात्मा होया करे सो ना। अरे। आत्मा लगाई नखत बना हूँ। अच्छा। हे बना, थारा परचा ही हुणां, नखत बना देवता ही तकड़ा है। और हूँ थारी सेवा करूं, मारे हुवे जेड़ी सुबह और शाम अगरबत्ती करां। हाँ, और थारो नाम लेऊं, फिर भी मारे घर मायने कष्ट है। हाँ, कष्ट किणकर है, काई बात है भाई जी? अरे, तो बी जगह दो तीन टाबरिया होया, बे पाछा हो गया। अरे। जणे धर्मपत्नी दुखी हो गया, आप ही दुखी हो गया, घर हेंगरा ही दुखी होवे सा, एड़ो काम अचानक होवे जणे। तो बी जगह, हाँ, काई देखो, धर्मपत्नी रे अचानक गड़बड़ होवे। अरे। और काई गांव रे मायने डॉक्टर होता, हाँ, जिका ने दिखावण वास्ते जावे। हाँ। और किसी प्रकार देखो डॉक्टर है जिका मन रो बहम घाते काई बातां बण जावे। बण जावे देखो। क्या बात है। हाँ, समझ जी। ओ कोई ना उपाय, हे लागे रे नखती बना। अरे थाने कालू सिंह करे अरदास रही। अरे कोई ना उपाय लागे मारे बना। मैं तो अरे किण आगे करूं अरदास रे। अरे गाम भलूरी रा कालू सिंह। अरे बना ने करिया याद रे। अरे दादा रे कबूता सीधे हेलो मारो सुण लो। अरे दादो करिया नाडी वालो श्याम रे। अरे चारण वाला रा धणी मारो हेलो सुण लो। संत श्री नखत बना की जय हो। बोलो भदूरी धाम की जय हो। कौन जगह तार जी? अच्छा। या कर देवे गुरु कृपा साउंड वाला तार जी सोनी। अरे, अरे। सीकर वाला। अच्छा। और कालू सिंह जी आज का मन में विचार करियो रे, दो तीन टाबरिया होया अर भाई पाछा हो गया जणे धर्मपत्नी आज का हांसर मांयने बीमार पड़ गया। हाँ, दुख होवे सा। अब कई तरह रा रोग होवे सजना, एक तो हुआ रोग होवे। हाँ। एक कांसा रोग होवे। अरे। ए रोग है नी जका बाल जेड़ा अंदरूनी रा लाग जावे और धीरे धीरे यूं आदमी ने घायल कर देवे। अरे। और वही भाई एड़ो अचानक काम हुवे और देखता देखता आंख्यां रे आगे फूल जावे जणे। हाँ, मन रे मांयने दुख तो होई है। होवे सा। जण बे धणी बहू दोनों ही, क्यांकि मोटियार रे लुगाई लिछमी। लिछमी। और मोटियार लुगाई रे लिछमो। लिछमो और लिछमी री जोड़ो है। और आपसरी मन दुख सुख री बात करता। अरे। जण कहता भाई आपां रे एड़ा काई खोटा काम करियोड़ा, भगवान आपां ने भला भली करे है। हाँ। आछी आपां री मनोकामना पूरी करे, फिर भी भगवान देवे पाछो ले ले। तो सजना देवण आलो बड़ो होया करे। अवश्य। बाकी बाने तारण आला कलयुग रे मायने एक नखत बना है। अरे। आपां रो गिरस्ती रो गाडो है, देवी देवता रे नखत बना रे अनुसार आपां आपां रो गिरस्ती रो गाडो है जिको घुड़का रिया। अरे। तो ये जगह कालू सिंह जी। अच्छा। गांव रे मायने डॉक्टर ने दिखाण वास्ते धर्मपत्नी ने ले जावे। हाँ। और डिलीवरी होण आली होती। अच्छा। अब गांव रा डॉक्टर होता। अरे, थैलाड़ा, थैलाड़ा। अरे, अरे, अरे जितो थे जाणता ने बितो इलाज तो कर दियो। अच्छा। इंजेक्शन लगा के देखो कालू सिंह जी। अच्छा। इंजेक्शन तो लगा दियो है, बाकी भरोसे मत रहे ना, क्योंकि डिलीवरी जैड़ी चीज है। हाँ। और बिल जरूर थे बीकानेर ले जाए, या बीकानेर पहुंचो नी जिते थारे कई दिक्कत आवे कोनी, पछे बड़ा डॉक्टर है पीबीएम रे मायने। हाँ। और सरकारी हॉस्पिटल है जिकर मायने ले गया। हाँ। कालू सिंह जी देखियो मन में विचार करिया, मैं ऊपा कड़ी गांव रो आदमी होवे, बिन अस्पताल रो कह देने जण हिया कांपो, ताव चढ़े। हाँ, डर लागे। डर लागे। अरे। अस्पताल रो नाम हुणियो कालू सिंह जी मन में विचार करियो रे, आगे तीनों डिलीवरी हुई है नी। हाँ। जिके अस्पताल में होया और पाछा राजी खुशी आपां तो घरे आया को। आया कोनी। और हमें जे अगर जावां तो कालू सिंह जी रो पहली माथो ठिनकण लाग गयो, धर्मपत्नी रो और आपरो और परिवार आला। अच्छा। और मन में विचार करियो, ले भाई बीकानेर जावणो पड़ी, जण पछे आपां तो हागी पगां ही आवणो पड़ी। पड़ी। अच्छा। तो इयां करता करता कालू सिंह जी मन में विचार करियो। अच्छा। के भाई, आपां रे खेत रे मायने नखत बना रो छोटो मिंदर है। हाँ। मिंदर छोटो भले ही हो, बाकी नखत बना भी मायने मोटा बहुत है। बहुत बड़ा है सा। और नखत बना परचा है, देखो बहुत मोटा है। साचे मन राचे। साचे मन राचे, आत्मा सही हुए तो बिल जरूर है, देखो नखत बना भगतों रो हेलो सुणे है सा। सुणे। हाँ। तो कालू सिंह जी काई देखो। अरे। खेत रे मायने जावे। हाँ। और बिये खेत जावता जिते नखत बना ने हाथ जोड़ता, क्योंकि नखत बना रो नाम कठे भी लिखियोड़ो ही मिल जावतो नी। हाँ। तो एक कर बिन ऊबा रे पणार बाजता, इतना नखत बना रा नाम रे माथे बे निर्भय होड़ा होता सर। अरे नखत रो दीवानो ज्यारो कोई काई करे। अरे तो बी जगह देखो काई तो कालू सिंह जी खेत में जावे। हाँ। काई नखत बना रे आगे जा अपना अरदास करे और काई बातां बण जावे। बण जावे। नखत रो दीवानो भाई रे, दादे रो दीवानो ज्यारो। अरे, अरे। यो तार दी। सा जियो। अरे कोई क्या करे रे, बना रो दीवानो ज्यारो। अरे कोई क्या करे वो, ये जण देखे भूत भागे, अरे जमड़ा डरे वो राम। अरे जण देखे भूत भागे राम, काल को डरे रे राम। यो। बोलो श्री कृष्ण। आज रो जागरण लाग रियो एक श्याम श्री नखत बना रे नाम। जागण लाग रियो है करणीसर धाम। और करणीपुरा। करणीपुरा। हाँ। और करणीपुरा रे मायने नखतबना री धाम है। ए, बड़ी धाम है सा। और मोटी धाम है, बी धाम रे ऊपर आज वो जागरण लाग रियो है। और जितना भी कार्यकर्ता है, जितना भी जागरण सहयोग करता है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। और पुजारी पधारियोड़ा आपरे बीच में गुलाब सिंह जी सोढा। आशापुरा धाम। अरे, और विशेष आपरा ई धाम रे माथे हीर सिंह जी पुजारी। पुजारी करणीपुरा और कालू सिंह जी राठौड़ भलूरी गांव रो परचो है, जिको सगळा गुरु कृपा साउंड में मिलेला। मिलेला। और गुरु कृपा डीजे साउंड सूंड गुरु यूट्यूब चैनल पर वीडियो मिलेला। अरे। बहुत चमत्कारिक परचो है। कालू सिंह जी भलूरी वाला नखतबना वास्ते मायने चमत्कारिक परचो दियो है, जिका ने सुणोला तो बड़ो ही नखतबना थारो नाम कलयुग रे मायने अजर और अमर होवेला। गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगासर, बीकानेर। ऑर्गन बजारिया मुकेश भाई, ऑटोपैड बजारिया सुंदर भाई सैन, ढोलक बड़ी मीठी बजारिया शंकर भाई देसोसर निवासी, हाँ, बाजा बजारिया बाबूलाल पंचारिया। धन्यवाद हो, अमर हो जाए भाई। चलो भैया। यो भाई, यो। बाबा शंकर। जय हो। अब जिण टेम रे मायने सुणो। कालू सिंह जी मन में विचार करियो रे, नखत रो दीवानो ज्यारो कोई क्या करे रे, जाने देख्या भूत भागे काळ जम डरे। हाँ, ए ही दौड़ जावे है, म्हारी तो बीमारी नखत बना कीं है ही कोनी। कीं है ही कोनी, आंख में फूस काढणो जिती। अरे, थारे तो आंख रो फूस है, म्हारे जको पहाड़ बण गयो है। पहाड़ ऐसा। और जे अगर नखत बना भभूता सिद्ध दादा कठी हो, हाँ। तो कालू सिंह जी जा अपना नखत बना रे आपरे खेत रे मायने। अरे। छोटो स्थान बणावड़ो। हाँ। और उण स्थान रे आगे जार उदास हो पणा और धणी रे आगे अरदास करी, हे नखतेश धणी। हाँ, हेलो सुणो। जे कठे हो तो बिल जरूर म्हारे भोले भगत री अरदास सुणिया। हाँ। और नखत बना ई दादो है, परचा ई हुणा और दुनिया गावे है। और थारा धाम धाम रे ऊपर परचा होवे तो बिल जरूर ई भोले भगत री भभूति हूँ लाज राखिया। अरे। तो बी जगह देखो कालू सिंह जी। हाँ। खेत में जावे के बना म्हारे कांई कमी कोनी। हाँ। हे नखतेश धणी थारी कृपा है। हाँ। आठों ही पौर सब आनंद है। अरे। लेकिन आ कमी है। और जे अगर कठी नखत बना हो, हाँ, तो हेलो सुणो। म्हारी या मन री इच्छा पूर्ति करिया। अरे। और म्हारे धर्म पत्नी लिछमी जी है, जिका ने जीवदान दे अपना बैठा करिया। हूँ बीकानेर को जाऊँ नी। हाँ। हमें चाहे कीं हो जावे, अरे। क्योंकि बीकानेर जावां तो उदास। अरे। अर गांव में रेवां तो उदास। उदास। जे अगर नखत बना हो तो बिल जरूर म्हारी आ उदासी मेटिया। अरे। और म्हारे धर्मपत्नी है जिका ने ठीक करिया। हाँ। इयां कर पणा रोजीना नखत बना रे आगे अरदास करता, रोजीना खेत जावता जितिया नखत बना ने धोक दे। हाँ। और धणी रे आगे नाक निवाण कर पणा और पछे काम लागता खेत में। लागता। कालू सिंह के नखत बना, हूँ तो अठे चारण वाळो और काळी नाडी हगळा ई मान लो। हाँ सा। हूँ मजूर आदमी, खेती करियो आदमी, जमींदार आदमी हूँ। हाँ सा। और जे अगर नखत बना कठी हो तो बिल जरूर आ धणी लाज राखी। अरे। तो कांई नखतेश धणी रे आगे अरदास करे। हाँ सा। और किसी प्रकार देखो बा अरदास काम आवे तार जी। हाँ सा। कांई नखत बना रे आगे फरियाद करियोड़ी आडी आवे। अरे। नाम लियोड़ो कदी एळो को जावे नी सजना। हाँ सा। चाहे किसी देवता रो लेवो, नखत बना रो लेवो, दादे रो लेवो, और बालाजी रो लेवो, माताजी रो लेवो, भैरू जी रो लेवो, जे भगवान रो लेवो, नाम लेवड़ो कदी एळो जावे कोनी। तो वे जागा देखो कालू सिंह जी कांई मन में विचार करे है। अरे। और केवे नखत बना एड़ा खोटा पाप तो म्हारे करियोड़ा ही कोनी। हाँ, कदई केने दुख को दियो नी। अरे मैं तो हमद पकड़णो ले आज बड़ो हो गयो, बाकी मैं कदी केने कीड़ी ने धक्को दियो कोनी। हाँ। हुयो जी तो म्हारो भलो करियो। अरे। और धणी थारो नाम मैं छोड़ियो कोनी, चाहे दुनिया की केवे, बाकी हूँ थारे नाम ने काठो पकड़िया बैठो हूँ। हाँ। तो बी जगह देखो, हाँ। कांई नखत बना रे आगे जा पणा अरदास करे, किसी प्रकार ओ धूणालो धणी नखत बना, चारणाले रो श्याम कांई अरदास सुणे। अरे। किसी प्रकार की कल्पना करे, कांई बातां बण जावे। बण जावे देखो। हाँ। अरे धिन धिन रे म्हारा देव अवतारी। अरे धिन धिन ओ म्हारा देव अवतारी। अरे कलयुग में घणा धारी रे बना। अरे कलयुग में घणा धारी सिद्धराम सोलंकी। जय हो। करनीपुरा धाम की जय हो। चारण वाले रे श्याम की जय हो। अब उण जगह से ना। इयां करता करता कालू सिंह जी रोजीना जावता। अरे। और खेत रे मायने जावता ने जित्ते नखत बना ने याद करता। अरे, अरदास करता सा। अरे, दो अगरबत्ती कर धणी ने धोक दे अपणा, पछे खेत में काम लागता। हाँ। तो एक दिन रात री बारी खेत रे मायने पाणी लगावता। हाँ। कालू सिंह जी भाई चतर सिंह जी दोनों भाई भाई। अरे। और गांव खेत आवड़ा होता, रात री 12 बजे री टेम होती। हाँ। और कालू सिंह जी रा माँ जिका फोन करियो। हाँ। आधी रात री टेम रे मायने फोन आवे नी घरूं, जण बहम पड़ जियो, भाई, हाँ, की गड़बड़ है। डर लागे। अरे कालू सिंह जी काम तो खेत में करता, लेकिन आधी रात री टेम रे मायने फोन आयो नी, मन में विचार करियो, ले भाई, कीं न कीं गड़बड़ होगी है। हाँ। और बीकानेर डॉक्टर रो नाम आ लेवता नी, कालू सिंह जी रा पहली रूं बैठा हो जावता। अच्छा। पग मेलता आगे ने पड़तो पाछे ने, कद के बीकानेर जाऊं ने मरियो ही। हाँ। चाहे कीं हो जावे। हे धणी, मारे तो, तारे तो, और जीवावे तो, और जे भला भली काम करो तो नखत बना थे जाणो। हाँ। और नहीं जणे आधी रात री टेम दोनों भाई भाई जा अपणा वो खेत रे मायने बण्योड़ो स्थान होतो नखत बना रो। हाँ। और बी धाम रे आगे जा अपणा मिंदर रे आगे बैठ पणा। हाँ। आंसू झळकावे कालू सिंह जी आंख्यां रे मायने चोदड़ा चोदड़ा। अरे। नखत बना ने आपरी दुख री बात बतावे के हे बना, हमें आधी रात 12 बजे टेम में फोन आयो है माँ रो। हाँ। और कह्यो लालू री माँ है जिका री तबीयत ठीक कोनी। हाँ। अब विचार करियो, मने खेत जावणो पड़ी घरूं, और घरूं फोन आ गयो है जणे कालू सिंह जी और चतर सिंह जी दोनों नखत बना ने याद कर। हाँ। और नखत बना रे आगे बा अगरबत्ती आली भभूति पड़ी, कईं जोत आली भभूति पड़ी। अरे। और कालू सिंह जी ले पणा र बा भभूति खेत हूँ रवाना हो जियो, आधी रात री टेम रे मायने सरना। अच्छा, घरे आवे। अरे 12 बजे री टेम रे मायने पाणी लगावता लगावता दोनों भाई वो पाणी तो छोड़ियो खेत रे मायने हूनो। हाँ। और दोनों भाई बठूं रवाना हुए। अरे। और कांई देखो गांव पहुंचे और किसी प्रकार घर में जावे। हाँ। और कांई नखत बना ने रस्ते में बेवता याद करता गया, जे अगर धणी है। हाँ। और म्हारा नखतेश धणी अगर चारण आळे रो श्याम है। अरे। तो बिल जरूर म्हारी अरदास सुणिया, हूँ कठे को जाऊँ नी, चाहे बीकानेर जाऊँ, कोई जोधपुर जाऊँ। हाँ। आने ले पणो, जे अगर ठीक करना है तो नखत बना थारी भभूति है आस का। अरे। आ भभूति ले जार पाणी में घोळ पिलाऊं हूँ, आरी भभूति रो तिलक करूँ। हाँ। जे अगर नखत बना कठी हो तो भभूति री लाज जरूर राख्या। हाँ, हेलो सुणिया। कांई नखत बना रे आगे अरदास करे कालू सिंह जी। अरे। और कांई भाई भाई दोनों बेवता रस्ते रस्ते किसी प्रकार देखो नखत बना ने याद करे और कांई बातां बण जावे देखो। हाँ। अरे रस्ते रस्ते चालता नखत बना, अर्ज करूं मैं थाने ओ, रस्ते रे रस्ते चालता बना, याद करूं दिन रात ओ। हाँ भाई, मुकेश भाई। अरे मारग मारग चालते भायां ने, याद कर्या मन मांई ओ। क्या बात है बाबू शंकर। अरे नखत बना म्हारो हेलो रे सुणजो, सुणजो रे सिद्धराव जी। अरे मारग मारग देवत भायां ने, याद कर्या नखतेश ने। लो भाई लो। अरे दादा रे भभूता सिद्ध हेलो म्हारो सुण लो, सुण लो आधी रात जी। अरे कालू सिंह जी याद करे, याद करे। फलोरी में परचो रे दीनो, कालो सिंह घर माय सा। अरे होय घोड़ा असवारी रे आवो, दादो पोतो दोनों साथ सा। ये भाई। अरे होय घोड़ा असवारी रे आवो, दादा रे भभूता सिद्ध आप जी। अरे मारग मारग देवत भाया ने याद किया नखतेश धणी। अरे थारे नाम री लीनी हूँ भभूति, लजिया राखो नखतेश धणी। अरे याद करूं मैं थाने रे दादा, आवो भगत रिछपाल सा। अरे रसते रसते चालते भाया ने रचना करी नखतेश री। अरे ताती रे भभूति लीनी हूँ नाम री, लजिया राखो आप धणी रे। बोलो श्री श्री नखत बना की जय हो। बोलो करनीपुरा धाम की जय हो। जय बोलो आशापुरा धाम की जय हो। कौन जगह सना? रात में 12 बजे की टेम होती। अरे। आर कालू सिंह जी, भाई छतर सिंह जी दोनों पाणी लगावणो तो छोड़ दियो, खेत रो काम होतो जिको छोड़ दियो। हाँ। और नखत बना रे धाम रे आगे गया, खेत रे मायने मंदिर छोटो। हाँ। और नखत बना रे आगे अरदास करी, हाथ जोड़ प्रार्थना करिया, हे धणी, हाँ। आ थारे नाम री तो लेऊं तांती रा, थारे नाम री लेऊं हूँ भभूति। भभूति। जे अगर नखत बना कठी हो और दादा कठी हो भभूता सिद्ध। हेलो सुनिया। और माँ मोतियाला कठी हो तो बिल जरूर आज हम दुख री बेड़ा है। अरे। और आज हम थारी कला रो ही ठा पड़ जी, परचा रो ही ठा पड़ जी। अच्छा। के नखत बना वास्तर माने परचा देवे। हाँ। आर कहो जे अगर आज आलिया भभूति तांती जे अगर नखत बना नहीं आया। हाँ। तो पछे ओ कालू सिंह है नी जिको कदी थारो नाम ही को ले नी, ना उठतो लेवे, ना कोई बैठतो लेवे। अरे। जग देवता जिकन थोड़ी करड़ी हुणावणी पड़े आत्मा। अरे। पण विश्वास राखणो है, और विश्वास राखे नी जिकर नखत बना और दादो आवे। आधे हेले आवे। तो बी जगह मार्ग मार्ग बेवता दोनों भाइयां विचार करियो, नखत बना रो नाम रटता गया। हाँ। आर घरे पहुंच्या, नखत बना रे दादे भभूता सिद्ध रो नाम ले, कालू सिंह जी हाथ धो अपणा तोंती बांधी। हाँ। आर बा भभूति लेवड़ी की पाणी में घोळ पणी पिलाई, कई माथे ऊपर तिलक लगायो। अरे। आर भभूता सिद्ध ने और नखत बना ने हाथ जोड़ अरदास करी, बी जागा माथी गयो, हे धणी। हाँ। लाज राखो जण आ बेला है, डिलीवरी जेड़ी केस है। हाँ। और हूँ कठी को जाऊंला, जे अगर नखत बना दादा भभूता सिद्ध कठी हो तो बिल जरूर आज म्हारे घरे ही ज। हाँ। आज या दादो और पोतो जे अगर भगत ने तारणो है जण तो। हाँ। तो भगत ने तारण वास्ते देवता और भगवान आवे सदा। अरे। तो बी जगह। हाँ। कालू सिंह जी। हाँ। और भाई छतर सिंह जी दोनों 12 बजे घरे हूँ जावे। हाँ। और नखत बना रे नांव री तांती बांधे। हाँ। और भभूता सिद्ध रो, गुरु निर्जननाथ बाबे रो ले नाम रे। और माँ कुलदेवी नागणेच्या माता रो, माँ राणी भटियाणी रो नाम ले पणा तांती बांधी, हाथ गांठा लगा पणे। हाँ। और बा भभूति लगाई और काई नखत बना रे आगे अरदास करे और काई बातां बण जावे। बण जावे सदा। हाँ। अरे बना कौन सुणे मैं, अरे किसको सुनाऊं, अरे मन अपने री बातां रे। अरे कौन सुणी बना, अरे केने सुणाऊं दादा म्हारे मनड़े री बातां रे। अरे राणी भटियाणी माँ, हेलो सुण जा राणी भटियाणी माँ, हेलो सुण लो, अरे कुळ री देवियां, नखत बना, अरे भगतों रो भी गिरी आया रे। यो। अरे बीरा गाम बलूरी में, अरे परचो रे दीनो सिद्धां, अरे कालू सिंह घर माई रे। बोलो श्री श्री नखत बना की। जय हो। चारण वाले रे श्याम की। जय हो। अब उण जगह। हाँ। कालू सिंह जी नखत बना रो, दादे रो, भभूता सिद्ध रो। अरे। और माँ कुलदेवी नागणेच्या माता रो, जसोल धणियाणी रो नाम ले अपणा तांती बांधी। हाँ। और केवे हे नखत बना, आ भभूति है थारे नाम री। हाँ। और आ भभूति है जकी पाणी में पिलाऊं हूँ। हाँ। जे नखत बना हो जणा दुख पीड़ा मेट दिया। हाँ। और म्हारे कानी देखिया, म्हारे आगे जी ने कजिया घणा ही होयोड़ा है। अच्छा। पण हमें नखत बना मने बीकानेर हॉस्पिटल मत दिखाया। हाँ, बात हॉस्पिटल मुंडो ना दिखाया। अब तांती बांध नखत बना ने याद कर पणा। अरे। और कालू सिंह जी मुंडो उतार बैठ गया। हाँ। के कुटुंब परिवार रा भाई बंधु, हागा मित्र बंधु होता जका केवे रे कालू सिंह जी। हाँ। अब नखत बना तो तांती बांध दी, करी बना भली। अरे। कालू सिंह जी केवे भली करी, या रात रात है, जे अगर भली करी जण ठीक है। हाँ। नहीं तो नखत बना ना, मैं आ ई बात कहूँ कि कालू सिंह कदी थारो ना तो उठतो लेवे ना, ना कदी लेवे बैठतो। अरे। जे अगर ई बात ने नखत बना कठी हुणे। हाँ। और म्हारी भगत री अरदास सुणे। अरे। तो बिले जरूर नखत बना ओ मन री इंछा पूर्ति करिया। हाँ। ताकि मैं जिंदगी भर दोनों जियाला तो थारा गुण गावाला। गावाला। हाँ। अब सजना तांती बांध दी। अरे। धीरे धीरे नखत बना री कृपा हुई, कई ताल आराम भी आ गयो, नींद आ गई। हाँ। धर्मपत्नी ने। हाँ। अब अठीने सूरज रो उगियाळो होवे। हाँ। और अठीने पाछो को धर्मपत्नी रे गड़बड़ होवे, क्योंकि डिलीवरी होण आली। हाँ। तो घर परिवार हगळा ई केवे रे कालू। हाँ। आळस मती करो ना। हाँ, हाँ। नखत बना दादो आपरे हागे है। अरे। आपरे गांव रे मायने एक नर्स रया करे। हाँ, बा कन ले लो। और मैडम कन लेवां। अरे। और बे आपणे काई राय बतावे और काई बात बणे। हाँ। तो ले जावे। अरे। अब नर्स होती जकी इंजेक्शन लगायो सजना। हाँ। अर कह्यो, देखो, इंजेक्शन लगा दियो है, बाकी थे इयां करिया बीकानेर ले जाया। हाँ। भरोसे रह्या मती, डिलीवरी जेड़ी चीज है। हाँ। अर कालू सिंह जी फुर्ती राख्या पगां। हाँ। अर बिल जरूर थे बीकानेर पहुंचो नी जिते थारे बाल ही बांको को है। अरे। कालू सिंह जी कहे, हूँ तो कठे को जाऊं, नखत बना ने याद करूं, मारो बाल बांको ई को है। अच्छा, हाचे। अब नखत बना रे नांव रे माथे निर्भय हो गया। अर धर्म पत्नी ने हॉस्पिटल ले जाओ तो नखत बना ने याद करे, गांव में डॉक्टरनी कने ले गया तो याद करिया। हाँ। तो बी जगह दिनों करी ज्यादा गड़बड़ होवे। हाँ। बी टेम रे मायने मन में विचार करियो रे, अब करां कांई, हे नखत बना, दुख देणो है तो दे दिया। हाँ। अर ई भगत री परीक्षा लेणी है जिते ले लिया। हाँ, धाप ले लिया। बाकी नखत बना बीकानेर तम जाणो पड़ी, क्योंकि भाई बंधु है जिका है, माने रेवण दे कोनी। अच्छा। रोगी और भोगी केरी घरे थोड़ी मावे। मावे कोनी। अब बीकानेर ले रवाना हुए है। अरे। अर कांई बीकानेर जावते मन में विचार करियो भाई, नर्स रो केवड़ो है कि भाई एक बार चेक करा लिया। अरे। अर 7 महीना रो बच्चो है। हाँ। पेट रे मांय। अब देखो 7 मासिया, 8 मासिया, हाँ। 8 मासिया रो भळे कांई जी जावे। हाँ। पण 7 मासिया रो भगतां विश्वास कोनी। दोरो, दोरो है। बाने बचावे नखत बना। अरे। आज वो लड़को मौजूद है बना री कृपा सूं। हाँ। अरे वास्तव मांयने नखत बना आई। कालू सिंह जी ने भलोरी गांव वालों ने परचो बड़ो चमत्कारी दिखायो है। भारी, भारी। अर ई परचे ने सुणोला तो आई बिल्कुल एकदम सच्ची कहानी है और, हाँ, सच्ची बात है और सच्चो एकदम नखत बना रो परचो है। अरे कालू सिंह जी हामी बैठा है। और कालू सिंह जी, गुलाब सिंह जी, हीर सिंह जी, ए सगळा ही भगत ई परचे ने हुंडिया है, करनीपुरा धाम रे ऊपर आज वो जागण लाग रियो है। अरे। और गुरु कृपा साउंड आला वो परचो रिकॉर्डिंग कर रिया है। क्या बात है सरपंच जी। अरे, तो बी जगह हाँ। मन में विचार करियो, बीकानेर रवाना होता। हाँ। अर देखियो भाई, नखत बना रो दादे रो नाम तो है। हाँ। तो काली नाडी धाम रा बबूता सिद्ध रा पड़पोता राम सिंह जी। अरे। अर जिका हूँ कालू सिंह जी रे आप शरीर में कदे कदे फोन माथे बात होया करती। हाँ। और कालू सिंह जी बाने गुरु समान मान्या करता। अरे। क्योंकि दादे री सेवा करता। हाँ। जण राम सिंह जी दादे रा पड़पोता। अरे। और पड़पोता ने कालू सिंह जी आज का गुरु मान्या करता आत्मा रे मायने के, हे दादा, हाँ। थारे परिवार रा है, किता ये तो कुल है। हाँ। और हूँ आने गुरु मानूं। अरे। और राम सिंह जी ने मैं फोन करूं। हाँ। अब काली नाडी ऊपर सरना थाने ठा है तार जी, फोन लागे कोनी हटके। हाँ, नेटवर्क रवे कोनी। अरे, अठीने तो घरे लिछमी दयाल कजियो। हाँ। अठीने बीकानेर जावणो। हाँ। हाँ, मजूर आदमी। अब डॉक्टर खन जाओ जी कन की थोड़ी घणी जेब पैसा भारी कर ले जानी पड़े। हाँ, खर्चो चाहिए। क्या बठे रिपियो चाले। रिपियो ही चाले बठे तो। हाँ, रिपियो फेंके नी जाई, काम गिड़के चढ़े। हाँ। तो मन में विचार करियो, आपरे गुरुजी है। हाँ। राम सिंह जी सोलंकी। अरे। काली नाडी धाम रा। हाँ। एकर बाऊं बात कर लां। हाँ। और पछे दादो जाणे, बन्ना जाणे, और माँ मोतियाली जाणे, ए नागणेची माता कुलदेवी जाणे। हाँ। भर्ती तो कराणी है। अरे। इयां तो हिम्मत री कीमत होवे। हाँ। तो कांई देखो राम सिंह जी ने फोन करे। हाँ। और कांई राम सिंह जी और संगरिया धाम वाला भंवर सिंह जी दोनों। अरे। काली नाडी धाम रे ऊपर बैठा और कांई कालू सिंह जी रो फोन जावे। हाँ। कांई राम सिंह जी रो फोन टुन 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 बाजणो हरू हुए। अरे, अरे। और कांई फोन रेंज में आ जावे, किसी प्रकार की कवि कल्पना करे, कांई बातां बण जावे। बण जावे सदा। ओ बीकानेर जावता, अरे टेलीफोन करियो रे कालू सिंह, यो रे कालू सिंह, यो रे कालू सिंह। अरे उठायो राम सिंह जी आपरई। अरे बीकानेर जावता रे मोबाइल करियो। अरे उठायो राम सिंह आपो। अरे दादे रे बबूता सिद्ध रा पड़पोता कहिजे। अरे काली नाडी धाम रे। अरे दादे रे पोते रा। जय हो। अब बी जगह, हाँ, कालू सिंह जी मार्ग में बेवता। अरे। बीकानेर जावता। हाँ। मन में विचार करी के गुरु राम सिंह जी हूँ बात तो करना। हाँ। कांई दादे रो हुक्म है, कांई बना रो हुक्म है। अरे। अर नी तो पछे डॉक्टर वाली खांचाताण तो दिखे ही है। हाँ, बठे तो जाणो ही है भाई। कई ताळ खपिया, फोन मिलियो कोनी, नेटवर्क हो कोनी। हाँ। और ज्यां ही फोन हो जको रेंज में आयो और घंटी गई कालू सिंह जी री। अरे। अर फोन बाजे टोनो नो नो नो, टोनो नो नो नो, बाजणो हरू हुयो। अरे डबो, डबो, डबो। अब राम सिंह जी खाटा पड़ पड़ार फोन उठायो। हाँ। अर के गुरुदेव पगे लागूं, प्रणाम करूं। खुशी रहो। जय दादे री, जय बना री, जवालड़ा करिया। हाँ। अर राम सिंह जी पूछ्यो, कांई कालू सिंह जी? के कांई तो हमें दादो जाणे और बना जाणे। हाँ। लेकिन म्हारे धर्मपत्नी रे गड़बड़ बहुत है। हाँ। और थाने ठा ई है, आगे ही दो तीन टाबरिया होया, भाई पाछा हो गया, भगवान ने हाया कोनी। अरे। और आज हमें डिलीवरी है, हूँ जाऊँ बीकानेर। हाँ। जिते भंवर सिंह जी हंगरिया धाम आला कने बैठा ही बोलिया। हाँ। और अठीने राम सिंह जी हागे दोनों बोलिया के बेटा, होच ना करो ना कालू सिंह जी। हाँ। जे अगर नखत बना रो दादो है, परचा देवे है, अरे। ओ नाडी आलो धणी है जिको थारी मनोकामना पूरी करी, थे डरो ही मती ना। हाँ, बाल ही बांको होवे कोनी। और थे दादे रो विश्वास राखो। हाँ। और नखत बना रो विश्वास राखो, माँ कुलदेवी नागाणा राय री और माजीसा रो इष्ट राखो। अरे। बिल्कुल जरूर जाओ, थारो काम है जको नखत बना दादो सिद्ध करी। सफल करी। और थारो एकदम नखत बना कांई बिगड़ण दे कोनी, थे होच ही ना करो ना। हाँ। अब इतो बात हुई जिते नेटवर्क कट गयो, बात ही कट गई। हाँ। अब कालू सिंह जी ने बीती बातां याद रही। हाँ। हमें बठूं विश्वास बंधियो काठो। हाँ। और जा पड़ार हॉस्पिटल में भर्ती करावे है। अरे। और अठीने कांई देखो, डॉक्टर या नर्स होती जिकी कहो देखो, हाँ। मरीज है जो सीरियस बहुत है। हाँ, सीरियस है। और बच्चो है पेट रे मायने जिको सीरियस है। हाँ। अब 7 महीनों रो है, डॉक्टर कदी आप रे माथे कोरा के कागज बणा पड़ार पक्का काम करे पहली। हाँ, साइन कर दो। हाँ, दस्तखत साइन कर दो के। आओ। अब बी जगह से ना। हाँ। कालू सिंह जी। हाँ। भर्ती करा दिया। अरे। अर हमें नखत बना जाणे, दादो जाणे, आ ई बात हॉस्पिटल में, आ ई घरे, आ ई रस्ते में। हाँ। और हाँ। गांव वाली डॉक्टरनी कहो के महाराज, हाँ। कालू सिंह जी बिल जरूर घरे ले जाओ। अठीने राम सिंह जी कहो, जे अगर नखत बना में दादे में और दादे रा परचा हुवे, हाँ। तो कारी मोतिया लो भली। अरे। और होच ना करिए ना, डिलीवरी घरे ही नखत बना थारे बाल ही बांको नहीं होण दे। हाँ। और एकदम बिल्कुल सुख शांति हूँ बच्चो होवेला। हाँ। कोई होच ना करिया ना। अरे। तो बी जगह देखो, हाँ। कांई नखत इस बना री कृपा हुवे। हाँ। और कांई देखो, तारीख 1/12/2022। अरे। शाम री टेम दोपहर री। हाँ। 3 बजे रो कालू सिंह जी रे, हाँ। घर रे मायने दादे री और बना री माँ कुलदेवी री कृपा हूँ लड़को जलम लीनो 7 महीना रो। हाँ। और कालू सिंह जी नखत बना री और दादे री बा भभूति लगाई। हाँ। कहणी कहो रे नखत बना रा हुए रे मायने। हाँ। भभूति काम करे कोनी। कालू सिंह जी कहो हिताराम दादो कह्या करता के नखत बना रो ना तो कोई हुओ है, ना कोई हुतक है। हाँ। और ना कोई हराद है, नखत बना के बांडी खावे जिकी टेम हराद किने जावे है। हाँ। किने मळ जावे है। अरे। बांडी खावे है, पलड़ खावे, नखत बना री भभूति लगावे, ठीक होवे। हाँ। जे नखत बना के नौरता आई, बड़ो महीनो आए, जण हावळ करूं, जण बे मरीज कियां जिए? हाँ, बे कणा का। तो बी जगह बच्चे रे भभूति लगाई, नखत बना रो दादे रो नाम ले पड़ार के हे बना, ओ थारे नाम माथे ही है। हाँ। तो सजना उण जगह उण धणी है जिकी मेहर करी। अरे। सुरक्षित होया, कोई तरह रो दिक्कत ना हुई। हाँ। नखत बना रो दादे भभूता सिद्ध रो नाम रटता रिया। अरे। और सुबह और शाम बिल्कुल एकदम नखत बना री कृपा हूँ माँ और दोनों बच्चों एकदम सुरक्षित। बी भभूति रे करमा तो मैडम होता, गांव वाला नर्स होता नी जिका ई होच विचार करियो तार जी। हाँ, करे ही। के भाई आ डिलीवरी पहली बात तो होवे कोनी, जे हो जे तो सफल होवे कोनी। हाँ सा। लेकिन बा नर्स आई घरे बाकायदे देख गई है बच्चे ने, बच्चे रे माँ ने, दोनों ने। अरे। और सुरक्षित देख्या नी जणे नर्स ने विश्वास हो गयो के वास्तव में कोई नखत बना है जिका देवता है। देवता है। पढ़िया लिखिया वे नी जिका देवता ने कम माने। कम माने है, घांटियो झले जणे माने है। पण कंठवालो मिणियो पकड़ीजे नी जणे माने। जणे माने है। अरे, तो बी जगह अरे। नकद बना री कृपा हुई है। और कालू सिंह जी रे घरे लड़के रो जलम होयो। हाँ। तो ब्राह्मणां रे, पंडितां रे हिसाब हूँ अपणी हिंदू संस्कृति रे अनुसार नामकरण करवायो। हाँ। और बालक रो नाम राखियो हरदेव सिंह। अरे। हगळा ही देवता है जिका बीं रे मायने शामिल हो गया। नाम राखियो हरदेव। हर देवता म्हारे हाजरी भरी है। क्या बात है। और हर देवता म्हारो हेलो सुणियो है। अरे, अरे। तो बी जगह कांई नकद बना री मेहर हुए, और कांई देखो हरखां कोडां रे मायने नकद बना रो गुणगान करे। हाँ। और किसी प्रकार देखो बी लड़के रो नामकरण होवे, कांई हरदेव सिंह नाम राखे। अरे। और कांई देखो नकद बना री महिमा हो जावे और कांई बातां बण जावे। बण जावे सना। ओ हरख कोडां सूं ये लड़को जलमियो बना, अरे लड़को जलमियो रे ज्यांरो, अरे हरदेव राख्यो बां तो नाम। गाम बलूरी में परचो रे दिनो। अरे कालू सिंह घर रे माथे। अरे सिमरे ज्यांरी बना स्याय करेला। अरे म्हारा दादो रे भभूता सिंह सा करे। अरे माँ मोत्यां वाली मेहर करे म्हारी। अरे कुल देवी राखे लाज रे। अरे परचा देऊं नकदेश बना री। बोलो सिद्ध श्री नगद बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। तो उण जगह आज कालू सिंह जी रे घरे मायने नगद बना एक उजाळो करियो है, सेंदर ऊं पाप और उण भगतों ने तारिया है। अरे। और बड़ा बड़ा लड़का जिका रो नाम है लाल सिंह जी, छोटे रो नाम है हरदेव। हाँ। दोनों ही देवता रे नाम रे माथे ही राख दिया। अरे। अब एड़ा माता पिता कम होवे तारजी। बहुत कम होवे सा। जिका भगवान रे देवता रे माथे नाम राखे। हाँ। क्योंकि भगवान रे नाम रे माथे नाम राखे, नारायण, राधेश्याम, घनश्याम, सीताराम। हाँ। तो नाम है। आजकल और आजकल है जो पढ़िया लिखिया रो जमानो आ गयो तारजी। हाँ। टाबर हुए छोटो लाडे से हुए, नाम जरा हुए चिंटू, मिंटू, कचौड़ी, समोसो, भगोलियो, टकोरियो। टकोरियो। हाँ। ए नाम है। अरे। और पुराणा आदमी नाम राखता देवता रा नाम माथे। अरे। देवी देवता रे माथे नाम राखता, हरदेव जी, हर देवता आ गया, इण मांय हगळा ई हामल है। हाँ। लाल सिंह जी मां मोतियां रा भक्त होता, लाल बल्ला रो नाम रे माथे नाम राख्यो। हाँ। और लड़की जलमे जणे करणी जी, करणी बाई, हाँ। सीता बाई, हाँ। राधा, अरे। हैं? और ए नाम राखे। हाँ। और नहीं जणे हमें ए नाम ध्यान ठाई आजकल चिंटू मिंटू कीं को बटणा नहीं। ई नहीं। नाम तो राखे तो देवी देवता रे भगवान रे नाम माथे राखे जिको नाम है सफल। हाँ। अब सना अच्छी तरह चोखी तरह घर रे मायने खुशियां हुई। हाँ। और आज ई बालक रे हरदेव रे जलम रे दिन रे माथे 500 रुपया कालू सिंह जी आपरे पर्चे रे मायने भेंट करिया। हाँ सा। पर्चो नकद बना दीनो है, मनोकामना नकद बना पूरी करी है। हाँ सा, बधाई दई है सा। हाँ, पर्चे रे मायने बधाई रा भेंट करिया 500 रुपया, बना थारी मनोकामना पूरी करी, अन्न धन भंडार भरे। हाँ। तो भी जगह अरे। कई दिन हो गया। हाँ। कालू सिंह जी ने घर रे मायने सुख शांति एकदम फळे फूले। हाँ। कोई केरी माथो ही नहीं दुखे। अब भी मिंदर आगे जा अपणा और खेत रे मायने नखत बना ने कालू सिंह जी याद करिया। अरे। और जार धणी रे आगे नाक लीकटे काढिये लंबा ओपणा। हाँ। नखत बना रे आगे, दादे रे आगे पादरा ओपणा नाक लीकटे काढे नी जणा वो धणी हुणे। हाँ। पण कई भाई होवे नी जिका कलडोण करे बेटा, लड़े न कोई बैरिया में बळ पड़े। अरे, अरे। टसरा मसी को अन बारे नखत बना एलो थोड़ी सुणे। सुणे कोनी। तो बे जाकर कालू सिंह जी जार धणी रे आगे अरदास करी कि हे बना, हाँ। आ थारी फोटो है। अरे। आ तस्वीर। हाँ। अरे थारी मूर्ति ने मान पण हूँ सेवा करूँला। हाँ। अब थारो नाम है नखत बना कदे ही नहीं छोड़ूंला। अरे। तो काई भी फोटो ने देखे है, हाँ। और किसी प्रकार कालू सिंह जी रो मन खुश हो जावे और काई देखो भी फोटो री महिमा करे। अरे। काई नखत बना रे आगे फरियाद करे, काई बातां बणे देखो। ये जाणी जस। अरे थारी फोटूड़ी ने देख सेवा। गुड बा। हे करूँ ओ नखती बना, अरे करूँ ओ सोलंकी बना, अरे बना म्हाने दर्शन देवो जी रे। अरे फोटूड़ी ने देख सेवा, शंभू ओ नखती बना, शंभू ओ सोलंकी दादा, बना म्हाने दर्शन देवो जी। अरे दादा म्हाने दर्शन देवो जी। बोलो श्री नखत बना की। अरे काली नाड़ी के और फोटो लाया नखती बना। अरे लाया वो सोलंकी बना। दादा थारा गुण मैं तो गावां रे। अरे चरण माल के नारे फोटो लाया नखती बना। अरे लाया वो सोलंकी बना। दादा म्हाने दर्शन देवो जी। अरे बना म्हाने दर्शन देवो जी रे। और आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना रे नाम। जागरण लागे है करनीपुरा धाम। पुजारी हीर सिंह जी, करनीपुरा धाम। 8 837। RD 834, वाह अवतार जी। 37, 37। 37, जियो। जय हो। और आज री रिकॉर्डिंग गलूरी गांव रो परचो करनीपुरा धाम रे ऊपर गुरु कृपा साउंड में हो रियो है भाई। ऑपरेटिंग करे ताराचंद सोनी और यूट्यूब चैनल माथे वो वीडियो रे मायने परचो मिलेला, गुरु कृपा डीजे साउंड सिंजगुरु। गायक कलाकार संपत जी उपाध्याय, गांव मुंदासर, रेवे सिवाई बस्ती, गंगाशहर, बीकानेर। धन्यवाद, अमर हो जाओ भाई। बोलो करनीपुरा धाम की जय हो। सिद्ध श्री नगद बना की जय हो। तो इसी प्रकार कालू सिंह जी मन में दृढ़ता करी, धणी बहू दोनों, के आज नखत बना आपणे मरता ने तारिया। अरे। नहीं जणे आपणी जिंदगी बर्बाद ही। हाँ। लेकिन आज नखत बना रो ओ गुण, ओ एहसान भूलां कोनी। धणी बहू दोनों बैठ परा पक्की एकदम दृढ़ता, मन में विश्वास धारण करियो। हाँ। कि अब चाहे मरां और चाहे कुछ भी हो, आंधी आवे और चाहे मेह आवे, बाकी नखत बना रो नाम नहीं छोड़ां। अरे। हे बना, थारी आ फोटो है, इने देख पणी म्हे सेवां, म्हे काठी सांभां। हाँ। और हमें नखत बना थारे माथे मने विश्वास हुयो कि वास्तव में ओ नखतेश धणी है, जिको भक्तों ने मरण को देनी, हाँ। जिको ई धणी रे शरणे हो जावेला, बीरा काया रा कष्ट मिट जावेला। हाँ। तो बी टेम रे मायने अरे। नखत बना कालू सिंह जी भलुरिया ने परचो दीनो। हाँ। जिके टेम रे मायने सीताराम जी पंचारिया थोड़ी थोड़ी गड़बड़ रेवती। हाँ। बीमार होता। कालू सिंह जी भलुरिया री इच्छा ही के कदी जे अगर नखत बना थारो हुक्म होयो, हाँ। तो और तो कीं है कोनी, बाकी आ थारे नाम री महिमा परचा आली करा दूं, गुरुदेव सीताराम जी रे पंचारिया रे मुखारबिंद हूं। अच्छा। और सीताराम जी हूं परचो गवा दूं हूं, और थारे गांव गांव में ढाणी ढाणी में म्हारे हूं पहुंच जिते थारो नाम है जिको पहुंचाऊं। अरे। अब अठीने देखो, गुरुदेव सीताराम जी पंचारिया धीरे धीरे बीमार रेवता रेवता भगवान ने प्यारा हो गया। अच्छा। कालू सिंह जी रे वो परचो गवावण वाली मन में ही रह गई। अच्छा। तो एक दिन कालू सिंह जी बैठा बैठा विचार करियो, काली नाडी वाला राम सिंह जी, हाँ। गुरु जी अधिकार आगे बात करी के गुरुदेव, बात एड़ी है, परचे ने टेम हो गयो खासो, अच्छा। 12 महीना 1.5 साल होण लागो है। हाँ। म्हारी बोलवा ई हिसाब री करोड़ी होती। अरे। और बोलवा ई जी सीताराम जी पंचारिया नाम माथे होती। अच्छा। तो बी जगह अगर थे हुक्म देवो, अच्छा। तो हूँ नखत बना जी का कीर्ति करे। अच्छा। और सीताराम जी रा साळा है, चेला ही है। संपत जी उपाध्याय। और संपत महाराज ने के पण थारी परचे री महिमा करा दूं। करा दूं। तो कालू सिंह जी रो कई बार ई परचे वास्ते फोन आयो, लेकिन धणी रो हुक्म नहीं हो जिते वे कोनी। कीर्ति करनी हारू कोनी। आज सदा आज ही करनीपुरा धाम रे ऊपर। और ई धणी री मेहर हुई है। अरे। और कालू सिंह जी भलुरिया रो परचो रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड में होयो है। और इतना भगत है जिका विराजमान है। अरे। और ई धाम रा पुजारी हीर सिंह जी। नखत बना री धाम। हाँ। करनीपुरा। तो ए 100 रुपया आज कालू सिंह जी रा बेटा हरदेव जी, जिका रे जन्म रे कोड रे मायने बधाई रा भेंट करिया। 100 रुपया भाई साहब और दिया, नाम तो हूँ थोड़ो भूल गयो, बाकी बताओ, कनार बताओ, बटो हुण ते थोड़ी है। और चलो गुप्त में, गुप्त में, आर मंडली रे आगे रही है। हाँ, कालू सिंह जी रे ग्रुप रा ही है। हाँ। ग्रुप रे एक थोड़ी खासा आवड़ा है। तो बा बताई तो अगला लाभ नहीं है बच्चा में। आगे आवड़ा जिकन माफ थोड़ी हुए, हैं? तो इर वास्ते बैठा करो, थारा आगे कुण कुण आया है। और बधाई रा पर्चा ले मेहमान री जिके जरूर करो, क्योंकि आज बहुत खुशी री बात है। सना कई दिनों आ मन रे मायने इंछा होती कि जे अगर म्हारा नखत बना है, दादा है, भभूता सिद्ध है, तो बिल जरूर आ धणी थारे कीर्ति करा दूं। हाँ। तो सना बोल्योड़ी बोलवा हुवे, नखत बना के का तो बोलवा करो मती ना। हाँ। अरे बोलवा ही करो नी, जण पूरी करो, पछे भी ने अधूरी ना छोड़ो ना। हाँ। अब बोलवा करने में तो आपां करता, हे महाराज, 11 रुपये रो प्रसाद कर दो। आजकल 1 रुपया चक्कर पड़े खुला लो। हाँ। जण के नखत बना 10 रुपये रो प्रसाद ले लो कनी। आओ। नखत बना राजी हो, नखत बना के तू रुपयो खाओ तो हार 10 रुपया नी डांडिया दे दे, थारो कौन विश्वास करे भाई। धीरे धीरे पूरा जमा कर दे। अरे, तो आज आ पर्चे री महिमा हुई है, और एड़ो चमत्कारिक पर्चो, एकदम बिल्कुल सच्चाई री बात है सना। हाँ। और वो करनीपुरा धाम रे ऊपर पर्चो रिकॉर्डिंग होयो है, गुरु कृपा साउंड रे मायने। हाँ। और इसी प्रकार रो पर्चो नखत बना भलूरी गांव रे मायने दीनो, और सगळे परिवार रो मुंडो उजळो करियो। हाँ। जद काई देखो नखत बना री अरदास करे, और काई देखो कवि कल्पना करे, केड़ी नखत बना रे आगे बैठ बना आज आ महिमा करे, काई बातां बन जावे। बन जावे। ओ सीताराम गुरु, अरे सीता रे शरणे, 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 शरणे। अरे ज्याने चरण में सोरा थे तोरा। अरे सीताराम गुरु सीता रे शरणे, यारे मेरे सुन रे नखते सरे। अरे भलूरी गांव रो परचो सुन जो, अरे सुन जो नरे योरे नार रे। अरे चरण शरण में संपत गावे। अरे बना, अरे सिर पर राखो या करे दादा या तो। अरे सिमरे जरो सिद्धे श्याय करे लो। यो भाई यो। अरे कई कई मैं मां करूं रे सिद्धाई, मैं तो करूं रे सिद्धाई रे। थारी महिमा अपरंपार रे। अरे साचो मन से सिमरो बाया, थारो स्याय करे नखते सरे। अरे भलूरी गांव रो परचो केमू रे। बोलो सत श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। तो इसी प्रकार रो परचो सना भलूरी गांव रे मायने एक छोटा सा नखत बना रा भगत कालू सिंह जी नाम राठौड़ कुल रे मायने जलम। और जिकर घरे मायने नखत बना जीवदान दियो। और बी बच्चे ने एकदम सुरक्षित करियो। आज बना री कृपा हूँ है। एक बड़ा है जिका 5 साल रा लाल सिंह जी नाम, और छोटा है जिका 1 साल भर रा है। अरे। और 2022 रे मारो जलम है। और आज वो परचो 2023 में करनीपुरा धाम रे माथे गाईजियो है। और जिको भगत हुणेला और हुण पणो नखत बना रे माथे जिसी प्रकार कालू सिंह जी विश्वास करियो, इतो बड़ो विश्वास करेला, तो बारे नखत बना आधी रात टेम रे मायने हाजिर होएला। बोलिए सिद्धराम सोलंकी महाराज की जय हो। जय बोलो भलूरी धाम की जय हो। बोलो आशापुरा धाम की जय हो। बोलो करनीपुरा धाम। धाम की जय हो। बोलो सांगरिया धाम की जय हो। जय हो, जय हो, जय हो।